तेरा कलाम रहेगा कायम पहाड़ जब ना रहे खुदाया, तेरे मुंह की एक बात भी टलेगी ना चाहे कुछ भी हो। तेरी मान दिए है जिंदा सोने से भी कीमती, मेरा दिल ये दे गवाही है ये किताब अजीम। नाज़िल करे अपना कलाम, शिकस्ता दिलों को सुकून मिले, तारीखी दूर हो मेरी राहें रोशन कर। दिल अपना कलाम कसरत से ए खुदा बदल दे, रिहाई दे कसरत से फल मिला, कलाम रहेगा कायम पहाड़ जब। अजीज नाजरीन, मैं अयाद ज़रीफ आप तमाम देखने वालों को हमारे रोज के बाइबली मुतालियाती प्रोग्राम की नई किस्त में खुशामदीद कहता हूँ। हम यिर्मयाह की किताब का मुताला कर रहे हैं जो पुराने अहदनामे के बड़े अंबिया में से एक है, और आज हम दूसरे बाब का मुताला करेंगे। प्रोग्राम के आगाज से पहले मैं स्टूडियो में आए खुदा के खादिम का खैर मकदम करूंगा, भाई यूसुफ रियाज का। खुशामदीद भाई। शुक्रिया भाई। और स्टूडियो में आए दीगर मेहमानों को भी खुशामदीद। नाजरीन, हम एक छोटे से वक्फे के बाद मुताले का बाकायदा आगाज करेंगे। खुशामदीद भाई। आपका शुक्रिया भाई यूसुफ, यिर्मयाह दूसरे बाब का मरकजी मौजू क्या है? देखें, बनी इसराइल खुदा से फिर गए और खुदावन ने उनको तंबी की। हमने देखा कि 39वां अब्वाब वाज़े हिस्सा है और इसमें नसीहत मौजूद है। और यिर्मयाह एक हसास नबी था, लेकिन वहाँ के लोग बेहिस थे। यिर्मयाह ने बहुत नरमी और प्यार से खुदा का कलाम उन तक पहुँचाया। उसने उनसे कहा कि खुदावंद उनके माजी के अच्छे और खूबसूरत कामों को नहीं भूला, लेकिन अब खुदावंद पूछता है किसने तुम्हें बदल वो दिया? क्यों बदल गए? यकीनन मैं कहूंगा कि ये रोने वाली नबी की जुबान है और वो उन पर आंसू बहाता है, क्योंकि उन्होंने खुदा को छोड़ दिया। और इस बात के मुताले से हम इसको मजीद जानेंगे। माजी की वफादारी और मौजूदा दौर में फिर जाना। सही। उसने दूसरे बाब की पहली 3 आयात में उनके माजी की वफादारी के मुतालिक लिखा, फिर खुदावंद का कलाम मुझ पर नाजिल हुआ और उसने फरमाया कि तू जा और यरूशलेम के कान में पुकार कर कह के, खुदावंद यूं फरमाता है कि मैं तेरी जवानी की उल्फत और तेरे ब्याह की मोहब्बत को याद करता हूं कि तू बियाबान यानी बंजर जमीन में मेरे पीछे पीछे चली। इसराइल खुदावंद का मकदस और उसकी अफजाइश का पहला फल था। खुदावंद फरमाता है उसे निगलने वाले सब मुजरिम ठहरेंगे, उन पर आफत आएगी। भाई यूसुफ, उसने माजी के किस हिस्से की बात की? इस कौम की तारीखी के आगाज की, जब, जी हाँ बिल्कुल सही कहा, जब वो मिस्र से निकले तो उन्होंने गिनती के 15वें बाब में एक खूबसूरत गीत गाया और खुदावंद हजारों साल बाद भी इस मंजर को नहीं भूला। यहाँ इस बात को तकरीबन 1000 साल हो चुके हैं। खुदावंद फरमाता है कि मैं तेरी जवानी की उल्फत और तेरे ब्याह की मोहब्बत को याद करता हूँ कि तू बियाबान में मेरे पीछे पीछे चली। इससे मेरी तवज्जो दूसरी आयत पर जाती है, जा और यरूशलेम के कान में पुकार कर कह। लफ्ज किराए इंग्लिश में इसलिए इस्तेमाल किया गया, मतलब कि कान में चिल्ला कर कह। यिर्मयाह इस वजह से बहुत मुतासिर हुआ। खुदावंद ने कहा कि जाकर उनके कान में पुकार कर कह, खुदा तुम्हारे काम को जो 1000 साल पहले किया नहीं भूला। वो माजी की वफादारी नहीं भूला, पर वो अब की बगावत को भी नजरअंदाज नहीं करता। सही। उसने कौम की जिंदगी के इब्तदाई मराहिल का तस्करा किया। उन्होंने मिस्र को रद्द किया और खुदावंद की तरफ रजू लाकर उसको कबूल किया। मैं तेरी जवानी की उल्फत और तेरे ब्याह की मोहब्बत को याद करता हूं कि तू बियाबान यानी बंजर जमीन में मेरे पीछे पीछे चली। फिर तीसरी आयत है, इसराइल खुदावंद का मकदस और उसकी अफजाइश का पहला फल था, उसे निगलने वाले मुजरिम ठहरेंगे। इन अल्फाज की वजाहत कीजिए। यानी कि उसने इसराइल के लोगों और उनके इम्तियाज की बात की। उसे निकालने वाले मुजरिम ठहराए जाएंगे और खुदावंद उन लोगों को बरकत नहीं देगा
جو اس کے لوگوں کو تکلیف دیں گے۔ صحیح۔ ذکریہ 2 میں لکھا ہے جو کوئی تم کو چھوتا ہے میری آنکھ کی پتلی کو چھوتا ہے، یعنی وہ خود کو اپنے جسم کی حساس ترین جگہ پر دکھ پہنچاتا ہے، اور جس طرح خداوند نے ترسیس کے ساؤل سے کہا پینے کی آر پر لات مارنا تیرے لیے مشکل ہے، اور یہاں وہ یروشلم بلکہ اسرائیل کی بات کرتا ہے۔ خدا کا مقدس اور اس کی افزائش کا پہلا پھل تھا۔ خداوند فرماتا ہے کہ اسے نکالنے والے سب مجرم ٹھہریں گے، یعنی کہ یہ میرے ہیں اور میرے لیے قیمتی ہیں، اور ان کے پاس مت آؤ۔ صحیح۔ اے اہل یعقوب اور اہل اسرائیل کے سب خاندانوں، خداوند کا کلام سنو۔ خداوند یوں فرماتا ہے کہ تمہارے باپ دادا نے مجھ میں کون سی بے انصافی پائی جس کے سبب سے وہ مجھ سے دور ہو گئے اور بتلان کی پیروی کر کے باطل ہوئے۔ یہاں سوالیہ نشان ہے۔ اس سوال کا کیا مقصد ہے؟ ہمیں بتائیے کہ اس سوال کا کیا مقصد ہے؟ جی ہاں، بالکل۔ دیکھیں، خداوند نے ان کی سرزنش کی اور اس ظالم اور ناشکری قوم کے لوگوں سے یہ کہا کہ تمہارے باپ دادا نے مجھ میں کون سی ناانصافی پائی جس کے سبب سے وہ مجھ سے دور ہو گئے اور بتلان کی پیروی کر کے باطل ہوئے۔ اور میں کہوں گا کہ اس کا جواب ہمیں استثنا کی کتاب میں ملتا ہے۔ موسیٰ نے خداوند کے لیے فرمایا وہ منصف اور برحق ہے، اور خدا میں کوئی بے انصافی نہیں، انسان باغی اور بے وفا ہے اور خداوند میں کوئی بے انصافی نہیں ہے۔ اور ان کے باپ دادا نے خداوند میں کوئی بے انصافی نہیں پائی، بلکہ موسیٰ نے کہا وہ منصف اور برحق ہے۔ لیکن یسرون موٹا ہو کر لاتیں مارنے لگا اور اسے خداوند کی ضرورت نہ رہی، اور یہی نہیں بلکہ یسرون نے خداوند کو چھوڑ دیا۔ انہوں نے خداوند کو چھوڑ دیا۔ 5ویں آیت کے آخر میں 2 الفاظ کی وضاحت ضروری ہے۔ لکھا ہے بتلان کی پیروی کر کے باطل ہوئے۔ بتلان کی پیروی کر کے، یہاں اس سے کیا مراد ہے؟ خدا کے سوا ہر چیز بتلان ہے، اور یونا کے 2 باب میں لکھا ہے کہ جو لوگ جھوٹے معبودوں کو مانتے ہیں، اور ہم اس کتاب میں یہی سیکھیں گے کہ معبودوں کو بتلان کہتے ہیں، وہ بہت پہلے سے ہی بتلان کی پیروی کرنے لگے، اور قضات کی کتاب پڑھیں تو ہمیں معلوم ہوتا ہے لوگوں نے بتوں کی پیروی کی اور ان کی عبادت کی۔ قضات کی کتاب اس کی گواہی دیتی ہے۔ بادشاہوں کے ایام میں، خاص کر کے سلیمان بادشاہ کا دور جو کہ عزت دار وقت رہا، اور اس کے بعد انہوں نے بتلان کی پیروی کی، اور میں کہوں گا کہ وہ خود باطل بھی ہوئے۔ باطل ہوئے، اور جو معبودوں کی پیروی کرتے ہیں ان سے بہتر نہیں بن سکتے، جبکہ ان کو معبودوں کے پیروں کے نیچے روندا جاتا ہے، اور ان کا یہی مقام ہے۔ اور یہی نہیں بلکہ میں کہوں گا کہ وہ اپنے معبودوں سے اونچے نہیں ہو سکتے۔ جو کوئی جھوٹ اور بتلان کی پیروی کرتا ہے وہ خود جھوٹ بن جاتا ہے۔ آج دنیا جھوٹ سے بھری ہے۔ خدا کے نام پر جھوٹ کہتے ہیں۔ بہت سے لوگ خدا کا نام استعمال کرتے ہیں اور معبودوں کی پیروی کرتے ہیں، پر وہ خود باطل ہو جاتے ہیں۔ اسی طرح وہ بتلان کے پیچھے چلتے چلتے باطل ہو جاتے ہیں۔ بھائی یوسف 6 سے 8ویں آیت میں کیا ہے؟ جب وہ بتلان کا پیچھا کر کے باطل ہوئے اور خداوند کو یاد نہ کیا، تب انہوں نے کیا کیا؟ کیا کہیں گے آپ؟ جی، اس نے 6 آیت کی بات کو 8ویں آیت میں دہرایا۔ انہوں نے یہ نہ کہا کہ خداوند کہاں ہے جو ہمیں مصر سے نکال لایا، اور 8ویں آیت کاہنوں نے نہ کہا کہ خداوند کہاں ہے، اور خداوند ان کا منتظر تھا کہ اس کے چھوڑنے کے بعد وہ خداوند کے متلاشی ہوں گے، اور پرانے عہد نامے میں جداؤن کو یہ شرف حاصل ہوا۔ اور فرشتے نے کہا اے زبردست سورما، خداوند تیرے ساتھ ہے، اور جداؤن نے کہا کہ اگر خداوند ہی ہمارے ساتھ ہے صحیح۔ تو ہم پر یہ ہاتھ سے کیوں گزرے؟ اور ان کے وہ عجیب کام کہاں گئے جن کا ذکر ہمارے باپ دادا یوں کیا کرتے تھے کہ کیا خداوند ہی ہم کو مصر سے نہیں نکال لایا؟ وہ بے حس لوگ تھے، انہوں نے محسوس ہی نہیں کیا کہ خداوند نے ان کو چھوڑ دیا، اور انہوں نے یہ نہ کہا کہ خداوند کہاں ہے، اور یہ بھی نہ کہا کہ وہ ہم سے ناراض کیوں ہے۔ وہ خداوند کے پاس لوٹ کر فتح پاتے، کیونکہ خداوند کو چھوڑ کر وہ شکست خوردہ ہوئے، اور اس سے آگے ہم یہی پڑھیں گے۔ اس کے بعد ہر طبقہ کے لوگوں کے لیے سرزنش ہے۔ بھائی یوسف 8ویں آیت ہے، کاہنوں نے نہ کہا کہ خداوند کہاں ہے، اور اہل شریعت نے مجھے نہ جانا، اور چرواہوں نے مجھ سے سرکشی کی، اور نبیوں نے بال کے نام سے نبوت کی اور ان چیزوں کی پیروی کی جن سے کچھ فائدہ نہیں۔
काहिन, नबी और शरीयत को मानने वाले सब लोग फरेब की हालत में थे। इससे हमें क्या सबक मिलता है? कोई उम्मीद नहीं। यसायाह ने कहा, तुम्हारा सर बीमार है और दिल बिल्कुल सुस्त है। इन चार तबकाओं, काहिन और शरीयत के मानने वालों और चरवाहे यानी रहनुमा और नबी, सिर्फ आम लोग रह गए हैं। 5वें बाब का मुताला करें तो 31वीं आयत में लिखा है, जी। नबी झूठी नबूवत करते हैं और काहिन उनके वसीले से हुक्मरानी करते हैं, और मेरे लोग ऐसी हालत को पसंद करते हैं, और लोग ऐसी हालत से खुश हैं कि सब ने खुदा को छोड़ दिया। सही। वो इसको पसंद करते हैं। सही। अभी हम एक रिपोर्ट देखेंगे, फिर मुताले में आगे बढ़ेंगे। हमें इन दिनों में होशियार रहना चाहिए। बाइबल मुकद्दस में ऐसी आयत और कहीं नहीं मिलती। मैं इसके फसीह होने की नहीं, बल्कि इसमें मौजूद जज्बात और नरमी की बात कर रहा हूं। उन्होंने खुदावंद को तर्क किया और उसे भूल गए, पर इसमें उसके फजल और नरमी का बयान भी है। और अगर वो खुदा के पास ना लौटें तो उसने आने वाली मुसीबतों के बारे में तंबीह की। उन सब से एक पत्थर भी मुतासिर हो जाए, पर अफसोस इस सब के बाद भी यहूदा अपनी सरकशी पर कायम रहा। सो हम होशियार रहें। 9वीं आयत है, और खुदावंद फरमाता है कि मैं फिर तुमसे झगड़ूंगा और तुम्हारे बेटों के बेटों से झगड़ा करूंगा, क्योंकि पार गुजर कर कतीम के जजीरों में देखो और केदार में कासिद भेजकर दरियाफ्त करो और देखो कि ऐसी बात कहीं हुई है। इन आयात के मुतालिक भाई हमें बताएं। पिछली आयत में बुत परस्ती और खुदावंद को तर्क करने का तस्करा हुआ, और उसने फरमाया, मैं फिर तुमसे झगड़ूंगा और तुम्हारे बेटों के बेटों से झगड़ा करूंगा। ये बाबल की असीरी की तरफ इशारा करता है, जो 3 नस्लों तक जारी रही। और तुम्हारे बेटों के बेटों से झगड़ा करूंगा। और यिर्मयाह में भी वाज़े लिखा है कि लोग नबूकदनेस्सर और उसके बेटे और बेटों के बेटों की खिदमत करेंगे। ये 3 नस्लें बनती हैं। और बाबल की असीरी के 70 साल बाद वो वापस आए और फिर आपके कहने का मतलब है कि ये अल्फाज 3 नस्लों के मुतालिक है। बिल्कुल। खुदावंद ने उनसे झगड़ा किया क्योंकि वो खुदावंद को छोड़कर गैर माबूदों के पास गए। और इससे मुझे यसायाह 27वें बाब की 28वीं आयत याद आती है। लिखा है, तूने अदल के साथ उसको निकालते वक्त उससे हाजत की। जब हम खुदावंद से मुंह फेर कर गैर माबूदों की तरफ फिरें तो खुदावंद हमारे नुकसान से दुखी होता है। सही। फिर इसके बाद 12वीं आयत है, खुदावंद फरमाता है, ए आसमानों इससे हैरान हो, शिद्दत से थरथराओ और बिल्कुल वीरान हो जाओ, क्योंकि मेरे लोगों ने 2 बुराइयां की। उन्होंने मुझे आबे हयात के चश्मे को तर्क कर दिया और अपने लिए हौज खोदे हैं, शिकस्ता हौज जिनमें पानी नहीं ठहर सकता। खुदावंद को तर्क करने की लोगों की इस बेवकूफ़ी पर आप क्या कहेंगे? खुदावंद ने आसमान को उनके खिलाफ गवाह बनाया। और यसायाह के शुरू में भी लिखा है कि सुन आए आसमान और कान लगा आए जमीन के खुदावंद यूं फरमाता है। और लिखा है, खुदावंद को दुख हुआ कि मेरे लोगों ने 2 बुराइयां की, एक मुस्बत और दूसरी मनफी। मनफी ये कि उन्होंने मुझ आबे हयात के चश्मे को तर्क कर दिया, और मुस्बत ये कि अपने लिए हौज खोदे हैं, हौज जिनमें पानी ठहर नहीं सकता। ये बहुत मुतासिर कुन बात है। और आज भी फिलिस्तीन में ऐसे हिस्से हैं जहां बारिश के सिवा पानी नहीं होता, बस कुछ वक्त ही होता है। और इसीलिए वो पानी को हौज में जमा करते हैं ताकि कहत के दौरान इस्तेमाल करें। पर अफसोस कि वो शिकस्ता हौज हैं। और फिर पानी जमा करते वक्त जब वो उनको ढांकते हैं तो उन्हें ये मालूम होता है कि वो हौज दरअसल खाली हैं, क्योंकि इन हौजों में जरूरत के वक्त के लिए पानी ठहर नहीं सकता। शायद आपके मुताबिक झूठे माबूद आपके मुश्किल के वक्त में काम आए, पर जरूरत के वक्त जब आप उनको पुकारें तो वो अच्छे और बुरे वक्त में जी हाँ, वो बेफायदा हैं। अच्छे वक्त में आप जरूरतमंद महसूस नहीं करते, पर जब मुश्किल वक्त में आप उन बुतों को पुकारें तो वो सुन नहीं सकते।
جی اور یہ بہت خوبصورت بیان ہے کہ انہوں نے مجھ آب حیات کے چشمے کو ترک کیا اور اپنے لیے حوض کھودے، یعنی محنت کی۔ انہوں نے بے فائدہ محنت کی، اور میں یہاں کہوں گا کہ شکستہ حوض کھودنے کا ان لوگوں کو کوئی فائدہ نہیں ہوا، کیونکہ ان میں پانی ٹھہر نہیں سکتا، اور یہی سچ ہے۔ جی، آج بہت سے لوگ دوسری چیزوں کے لیے خداوند کو چھوڑ دیتے ہیں، جیسے کہ دولت، شہرت اور مقام۔ پھر ضرورت کے وقت یہ سب جاتا رہتا ہے۔ لوگ کہتے ہیں کہ برے وقت میں دولت ان کے کام آئے گی، لیکن برے وقت میں کوئی کام نہیں آتا، کوئی فائدہ اور نہ ہی نہیں۔ کوئی چیز کام آتی ہے۔ دیکھیں، جب ہم دکھی ہوں اور تھک جائیں تو صحیح، میں کہوں گا کہ ہم اپنے لیے بہت سے حوض ہزار کھود حوض۔ لیتے ہیں۔ اس کے بعد 14ویں آیت ہے، کیا اسرائیل غلام ہے؟ کیا وہ خانہ آزاد ہے؟ وہ کس کے لیے لوٹا گیا؟ جوان شیر ببر اس پر غرائے اور گرجے، اور انہوں نے اس کا ملک اجاڑ دیا۔ اس کے شہر جل گئے، وہاں کوئی بسنے والا نہ رہا۔ بنی نوف اور بنی تفنس نے بھی تیری کھوپڑی پھوڑ دی۔ کیا تو خود ہی یہ اپنے اوپر نہیں لائی کہ تو نے خداوند اپنے خدا کو ترک کیا جبکہ وہ تیری راہبری کرتا تھا؟ اور اب سہور کا پانی پینے کو مصر کی راہ میں تجھے کیا کام، اور درے فرات کا پانی پینے کو اسور کی راہ میں تیرا کیا مطلب ہے؟ تیری ہی شرارت تیری تعدیب کرے گی، اور تیری برگشتگی تجھ کو سزا دے گی۔ خداوند رب الفاج فرماتا ہے، دیکھ اور جان لے کہ یہ برا اور بے نہایت بیجا کام ہے کہ تو نے خداوند اپنے خدا کو ترک کیا، اور تجھ کو میرا خوف نہیں۔ اس نے بھرپور طور سے بیان کیا کہ کیسے اس قوم نے خدا کو ترک کیا۔ اس میں ہم کیا دیکھتے ہیں؟ اس کے متعلق بتائیے۔ اسرائیل کو دم نہیں بلکہ سر ہونا چاہیے تھا، کیونکہ وہ لوگ حقیقی خدا سے واقف تھے، اور ان کے گرد سب لوگ بتوں کو پوجتے تھے۔ اور لکھا ہے، کیا اسرائیل غلام ہے؟ کیا وہ خانہ زاد ہے؟ ان کو کیا ہوا؟ وہ باقیوں سے کمتر کیسے ہوئے؟ اور ان کے ساتھ ایسا کیا ہوا؟ انہوں نے خداوند کو چھوڑ دیا، اور خداوند نے فرمایا، تو خود ہی یہ اپنے اوپر نہیں لائی کہ تو نے خداوند اپنے خدا کو ترک کیا۔ پر ایمانداروں اور اپنے فرزندوں کے لیے خداوند کا یہ منصوبہ نہیں۔ خداوند چاہتا ہے کہ وہ بہترین ہوں، پر انہوں نے اس کو ترک کر دیا۔ اور اب سیور کا پانی پینے کو مصر کی راہ پر تجھے کیا کام، اور دریائے فرات کا پانی پینے کو اس کا کیا مطلب ہے؟ جی، وہ انتہائی جنوب یعنی مصر اور انتہائی شمال یعنی اسور تک چلے گئے، پر ان کو کچھ فائدہ نہ ہوا۔ شمال اور جنوب سے ان کو کوئی مدد نہ ملی۔ انہوں نے خداوند کو کیوں چھوڑا؟ لکھا ہے کہ تیری ہی شرارت تیری تعدیب کرے گی، اور تیری برگشتگی تجھ کو سزا دے گی۔ جان لے کہ یہ نہایت برا اور نہایت بیجا برا کام ہے کہ تو نے خداوند اپنے خدا کو ترک کیا۔ جس نے بھی خدا کو ترک کیا، پھر چاہے وہ نومی ہو، یا پہلے سیمول میں داؤد ہو، یا پھر اناجیل میں سے پترس ہو، آپ جب بھی خداوند کو چھوڑتے ہیں تو میں برا کہوں گا کہ یہ نہایت اور برا نہایت اور بیجا بیجا کام ہے۔ شکریہ۔ آئیے مہمانوں سے ان کا سوال جانیں۔ 20ویں آیت ہے، کیونکہ مدت ہوئی کہ تو نے اپنے جوئے کو توڑ ڈالا اور اپنے بندھنوں کے ٹکڑے کر ڈالے، اور کہا کہ میں تابع نہ رہوں گی۔ ہاں، ہر ایک اونچے پہاڑ پر اور ہر ایک ہرے درخت کے نیچے تو بدکاری کے لیے لیٹ گئی۔ اس آیت میں کس بارے میں بات ہوئی؟ جی بھائی، اس آیت میں کس بارے میں بات ہوئی؟ خدا نے لوگوں کے ساتھ اپنے رشتے کو ازدواجی رشتے کے طور پر بیان کیا۔ ازدواج کیوں؟ کیونکہ اس کی 3 وجوہات ہیں۔ کیونکہ یہ محبت کا اور دائمی رشتہ ہے۔ رشتہ ازدواج میں کسی تیسرے فریق کی جگہ نہیں، کیونکہ یہ ایک نجی رشتہ ہے۔ اور پھر باپ کے آغاز میں اس نے کہا، میں تیری جوانی کی الفت اور تیری بیابان کی محبت کو یاد کرتا ہوں۔ اس میں ازدواجی رشتہ ظاہر ہوا، لیکن افسوس، میں کہوں گا کہ اس بے فائدہ منگیتر یا بیوی نے کیا کیا؟ اس نے کہا کہ میں تابعدار نہ رہوں گی، یعنی کہ اس کی عبادت نہ کریں گے، اور انہوں نے خدا سے کہا کہ انہیں اس کی ضرورت نہیں، ہم تیری عبادت کرنا نہیں چاہتے۔ اور پھر لکھا ہے کہ انہوں نے خداوند کی خدمت کا انکار کیا۔ ہاں، ہر ایک اونچے پہاڑ پر اور ہر ایک درخت کے نیچے تو بدکاری کے لیے لیٹ گئی، یعنی انہوں نے بتوں کی پرستش کی، اور یہ خدا کی نظر میں زنا کاری ہے، کیونکہ خداوند کی انسان کے ساتھ رشتے میں کسی دوسرے کی کوئی بھی گنجائش نہیں۔ اور میں کہوں گا کہ اس کتاب میں زنا کے متعلق بار بار بات کی گئی، اور لوگوں نے خداوند سے کہا،
हमें तेरी जरूरत नहीं, हम तेरी इबादत नहीं करेंगे। वो हर हरे दरख्त के नीचे और हर ऊंचे पहाड़ पर गए। जितने तेरे शहर हैं उतने ही तेरे माबूद हैं। हर शहर का अपना खुदा है, मतलब हर शहर का अपना नया खुदा है। उन्होंने खुदा को छोड़ दिया और वो जिंदा खुदा को भूल गए। और मैं कहूँगा कि वो लोग इसलिए नुमाया थे कि वो उसको मानते थे, पर उन्होंने खुदा को छोड़ दिया। और मैं कहना चाहता हूँ कि मसीहत में हम किसी दरमियानी या सालसी को ढूंढते हैं कि हमारी जगह खुदा के सामने हाजिर हो, तो हम उन इसराइलियों से कुछ फर्क नहीं जिन्होंने वाहिद हकीकी खुदा को तर्क कर दिया और दूसरों की तलाश की। एक ही दरमियानी और सालसी है। और मैं अपने तमाम देखने वालों को बस यही कहना चाहूंगा कि किसी दरमियानी के पीछे ना जाएं। तो आप हमें कह रहे हैं कि कलाम हमें इसकी तंबीह करता है कि खुदावंद के सिवा किसी और की पैरवी ना करें। बिल्कुल, ये अल्फाज महज कदीम लोगों के लिए नहीं बल्कि आज हम के होशियार रहें। मसीहियों जी हाँ, के लिए बिल्कुल भी हैं। जना है। अगर दिल खुदावंद के बजाय किसी और की तरफ माइल हो तो ये रूहानी जना है। मैंने एक ही शौहर के साथ तुम्हारी निस्बत की है ताकि तुमको पाक दामन कवारी की मानंद मसीह के पास हाजिर करूं। भाई यूसुफ 31वीं आयत से बाब के आखिर तक इन आयात पर आप अपनी राय दीजिए। इस पुश्त के लोगों, खुदावंद के कलाम का लिहाज करो। क्या मैं इसराइल के लिए बियाबान या तारीकी की जमीन हुआ? मेरे लोग क्यों कहते हैं कि हम आजाद हो गए, फिर तेरे पास ना आएंगे? क्या कंवारी अपने जेवर या दुल्हन अपनी आराइश भूल सकती है? पर मेरे लोग तो मुद्दत मुदीद से मुझको भूल गए हैं। इन अल्फाज के देखिए भाई, मैं मुतालिक बताइए। कहूंगा कि खुदावंद के अल्फाज से उसकी मोहब्बत जाहिर होती है। आखिर क्या हुआ? क्योंकि हमारा और उसका रिश्ता हमेशा ऐसा ना था। और मैं कहूंगा कि क्या कवारी अपना जेवर और दुल्हन अपनी आराइश भूल सकती है? पर मेरे लोग तो मुद्दत से मुझको भूल गए। यानी एक कवारी अपने जेवर पहनकर कभी नहीं भूलती, लेकिन यहाँ पर वाज़े तौर पर लिखा है कि मेरे लोग मुझे भूल गए, मुझे बिल्कुल भूल गए और मेरी अहमियत ना जानी। लोगों के लिए कवारी के जेवर और दुल्हन की आराइश मुझसे ज्यादा अहम हो गए और लोग मुझे भूल गए। पर यहाँ मैं कहूँगा कि खुदावन ने अपनी मोहब्बत का बयान किया और वो दुखी हुआ। और मिलाकी के शुरू में लिखा है, खुदावन फरमाता है कि मैंने तुमसे मोहब्बत रखी तो भी तुम कहते हो कि मैंने किस बात पे मोहब्बत जाहिर की। अफसोस हम उसे कहते हैं तूने हमारे लिए क्या किया। क्या आप उसके सलीब पर किए हुए काम को भूल गए हैं? हम उसकी कब्र और उसके आंसू कैसे भूल सकते हैं? मैंने तुम्हें ना छोड़ा, पर मैंने तुम्हें ना छोड़ा। जी हाँ, बिल्कुल। शुक्रिया, खुदावंद आपको बरकत दे। जानेंगे कि मेहमानों ने आज क्या सीखा। आप तैयार हैं? दूसरे बाब की पहली 2 आयात में उस कौम की तारीख के एक मरहले का जिक्र हुआ। खुदावंद ने उस कौम की तारीख के किस मरहले को बयान किया? खुदावंद यूं फरमाता है कि मैं तेरी जवानी की उल्फत और तेरे ब्याह की मोहब्बत को याद करता हूं कि तू बियाबान यानी बंजर जमीन में मेरे पीछे पीछे चली। ये वो दौर है जब लोग मुल्क मिस्र से निकले। उन्होंने मुल्क मिस्र में बुत परस्ती से इनकार किया और मूसा के साथ वहां से निकल आए और कई बरसों तक बियाबान में रहे। ये खुदा उनके साथ उनके रिश्ते का पहला फल है जवानी के दौर में। 4 आयत से 8वीं आयत तक लोगों की तारीख के दूसरे मरहले का तस्करा हुआ। इसकी क्या खसूसियात हैं? लोगों ने 2 बुराइयां की। उन्होंने आब हयात के चश्मा यानी खुदावंद को तर्क कर दिया और उन्होंने अपने लिए हौज खोदे और उन्होंने गैर माबूदों की परस्तिश की जो कि ना सुनते हैं और ना बोलते हैं, वो किसी भी काम के नहीं हैं। गैर माबूदों की पैरवी की खुदावंद को छोड़कर दूसरे माबूदों की पैरवी की। ठीक है, फिर खत्मी हिस्सा 20वीं आयत से बाब के आखिर तक है। इसमें रूहानी जनाकारी का बयान है। रूहानी जनाकारी से क्या मुराद है? इस बाब से मालूम होता है कि खुदा और लोगों के दरमियान रिश्ता अज़दवाजी रिश्ते की मानिंद है। शुरू में लिखा है, तेरे ब्याह की मोहब्बत को याद करता हूँ। खुदा और लोगों के बीच अज़दवाजी रिश्ता है। खुदावंद और उसके लोगों के बीच एक अज़दवाजी रिश्ता कायम है। ठीक है। 20वीं आयत है, कहा कि मैं ताबे ना रहूंगे।
उन्होंने खुदावंद को छोड़कर गैर माबूदों की इबादत की। सही। यहाँ हमने रूहानी जना के हवाले से सीखा, इंसान कहता है मैं खुदावंद की इबादत नहीं करूंगा, मैं खुद चुनूंगा। लोगों ने ऐसा ही किया, हर शहर का अपना एक माबूद था। सही। उन्होंने गैर माबूदों की परस्तिश की, ये रूहानी जना है। भाई यूसुफ ने अज़दवाजी रिश्ते के 3 मानी बताए। एक अज़दवाजी रिश्ते में 3 चीजें नुमाया होती हैं। कोई इनके बारे में बता सकता है? जी क्रिस्टीन। ये रिश्ता मोहब्बत से पुर और दायमी होता है, इसमें तीसरा फरीक शामिल नहीं होता। जाती रिश्ता, मोहब्बत का रिश्ता, दायमी रिश्ता, जाती, जिसमें कोई तीसरा फरीक ना हो। सही। ठीक है, आप सबका शुक्रिया। भाई यूसुफ खुदा आपका आपको भी बरकत शुक्रिया। दे। नाजरीन, खुदा ने कदीम लोगों के लिए फरमाया, खुदा ने कहा क्योंकि मेरे लोगों ने 2 बुराइयां की, उन्होंने मुझ आबे हयात के चश्मे को तर्क कर दिया और अपने लिए हौज खोदे हैं, शिकस्ता हौज जिनमें पानी नहीं ठहर सकता। अफसोस, आज बुराई हर तरफ फैल रही है। लोगों ने खुदावंद को तर्क कर दिया। लोग गैर माबूदों के पीछे जाते हैं। बाइबल मुकद्दस ने उनको शिकस्ता हौज कहा जिनमें पानी नहीं ठहर सकता। नाजरीन, आपके पास इंतखाब का एक रास्ता है। मसीह जो जिंदगी का एक चश्मा है, उसको तर्क करके आप शिकस्ता हौज के पीछे जाना चाहते हैं जिसमें पानी नहीं ठहर सकता। अपना चुनाव कीजिए, मसीह को अपना शख्सी निजात दहिंदा कबूल करें, वही अब्दी जिंदगी बख्शता है। आपसे आने वाली किस्त में फिर मुलाकात होगी। खुदावंद आपको बरकत दे। جئتك أبي لأبتغي طعاما بعد أن ضيعته مالا حراما، هل ستعفو ثم تعطيني سلاما، بل تقبلني بحب قد تسامى، غافرا كل خطاياي تماما، مجدا لك إله كل نعمتي، مجدا لك أبتي إله كل نعمتي، مجدا لك أبتي، مجدا لك أبتي، مجدا لك. جئتك من غير شيء في يدي، خاتما ألبستني عهدا ثانيا، عهد نعمك الذي فيه سأحيا، إذ تدوم النعمة ما دمت حيا، كم أنا فيه أبي صرت غنيا، مجدا لك إله كل نعمتي، مجدا لك أبتي إله كل نعمتي، مجدا لك أبتي، مجدا لك أبتي، مجدا لك. तेरा कलाम रहेगा कायम पहाड़ जब न रहे खुदाया, तेरे मुंह की एक बात भी टलेगी ना चाहे कुछ भी हो, तेरी मान दिए है जिंदा सोने से भी कीमती, मेरा दिल ये दे गवाही है ये किताब अजीम, नाज़िल करे अपना कलाम शिकस्ता दिलों को सुकून मिले, तारीकी दूर हो मेरी राहें रोशन कर, दिल अपना कलाम कसरत से ए खुदा बदल दे, रिहाई दे कसरत से फल मिलाओ, कलाम रहेगा कायम पहाड़ जब न रहे खुदाया, तेरे मुंह की
ایک بات بھی ٹلے گی نہ چاہے کچھ بھی ہو.